का एलोवेरा और तोड़ ल्यांदा उड़ै तै। हैं? ओए। स्कूल में तोड़े कोनी देंदे। ये बोले। बोल लगे तो कुछ तोड़ने कोनी देंदे। ना, शाम देंगे। या किसी है भाई? ये तो अलग है भाई। और अभी ना सारे लोग खुश हो रहे हैं, जिससे मेरे स्टोर की पॉपुलैरिटी धीरे धीरे बढ़ती जा रही है। बट यार, थोड़ा ना मजा कम आ रहा है, क्योंकि अपने पास एक ही टाइप का गेम है, ज्यादा कमाई नहीं हो रही। राम राम करूँ भाई सारयां नै हाथ जोड़ के नै। तो सुबह सुबह के बज रहे हैं भाई 10:30। तो प्रिंस आज लगावैगा मेहंदी, मेहंदी तो के कलर सै यो गार्नियर का। तो इसनै है नी ज्यूकर 6-7 महीने हो गए जब लगाया था यो एक कलर, और इब न्यू बोल्या मम्मी भूंडे लागैं बोल्या सफेद बाल। तो मैं आज है नी यो कलर लगाऊंगा, बोल्या लगा देगी? मखा भाई लगा दूंगी। तो पिछली वीडियो में दिखा रही भाई, टीवी में आवाज़ आ रही थी, तो इब मन्नै अपणे उस तरह ही आवाज़ रिकॉर्ड करनी पड़गी, तो टीवी की आवाज़ ज़्यादा आ रही थी इसमें। तो भाई यो कलर लेके आया है और यो लगावैगा। और इब तो आजकल है नी छोटे छोटे बच्चां के भी सफ़ेद बाल होण लाग गए हैं। तो यो प्रिंस लाले, इसनै तो 2-3-4 साल हो गए लगाते नै इसनै तो। अर इब है नी जमा न्यू, पहले तो थोड़े थोड़े, अर इब बहुत ज़्यादा ज़्यादा होते आण लाग रहे। अगर कोई बता दे तो भाई इन बालां का कोई इलाज है कि सफ़ेद बाल ना होवैं, तो कुछ इलाज कर भी लेवां मैं। तो पहले तो प्रिंस का यो कलर लगा देती हूँ। और फिर मैं कह रही थी भाई मन्नै मेहंदी ल्याके दे दे, जो हाथां कै लगाया करैं नी, वा वाली मेहंदी ल्याके दी है मन्नै। उस तै न्यू है, एक तो सिर में वा नी होवै इन्फेक्शन सा, मतलब जो खुजली माच जाया करै, मेहंदी कलर लगाऊँ जब तो सिर में खुजली हो जी है मेरे। तो मैं कह रही थी भाई तू यो मेहंदी ल्या दिए, जो हाथां कै लगाया करैं वा ही ल्या दिए, एक कलर मखा मेरे कोनी सूट करते। तो प्रिंस कै मेहंदी लगा दी थी भाई, आज संडे था और संडे के दिन बेरा है भाई सुबह तै लेके शाम तक बच्चों की भागा दौड़ी रहवै है, इधर उधर इधर उधर। तो वो लगा के ना अपणा मेहंदी बैठ गया है। और मोहित अपणा सुबेरे का ही टीवी लाग रहा देखण। एक बार तो न्यू कहता मम्मी काम करूँ स्कूल का, मखा भाई ले तू कर लिए, जो ढब तन्नै टाइम लागै स्कूल का काम, फिर करणा जरूर है। तो उसनै काम कर लिया था भाई स्कूल का। प्रिंस का न्यू है मम्मी इतनी बोल्या कर ज़्यादा इतनी बे पढ़ाई नहीं हो रही है बोल्या, और वो है तो थोड़ा घणा है बोल्या, वो भी मैं निपटा लूँगा बोल्या मैं। तो वे वो काम तो अब उनका है भी काम स्कूल का करने का या ना करने का। तो मैं नहा ली थी और इब बज रहे थे शाम के 5। तो थोड़ी ही गेहूँ बच गई थी, एक जो वा है बड़ी बाल्टी है, वा भर के पीस ल्याई हूँ मैं इब। और वो थोड़ा है यो गेहूँ बच रही थी, बच गई के आदमी बैठे थे उड़ै परले घर में, तो मैं उरा नै आण नहीं पाई थी, फिर मखा छोड़ दिया तो छोड़ ही दिया। तो वही बैण के ना पीसणा करके वापिस बाल्टी में घाल दिया है। पीसणा तो न्यू है बस, ज़्यादा रेत माटी धूल कुछ नहीं था उसमें, बस एक न्यू है सरसम के दाणे हैं नी वे लिकड़ जे हैं, और बाकी जो थोड़ी बहुत है माटी मुट्टी वा मन्नै काढ़ दी। हूँ तो धो राखी थी मैं गेहूँ सारी की सारी, तो धोयोड़ी भी न्यू है भाई, इतना ज़्यादा वो नहीं होंदा उसमें, अड़ंग बड़ंग कुछ पाता नहीं। तो वे पीसणा करके उसमें घाल आई थी और आके ऊपर, अर मैं बनाऊँगी दाल चौल। तो मन्नै है नी दाल चौल खातर ज्यूकर प्याज और टमाटर नी पीस लिए। मखा भाई थोड़ी ही गाढ़ी गाढ़ी सी हो जाएगी, अर बड़ी पतली बना ल्यांगे, सुथरी बन जाएगी। तो प्याज टमाटर पीस के नै अर इब इन्नै छौंक द्यूँ हूँ, छौंक के नै अर फिर बन जाएगी दाल फटाफट। शाम के बज रहे हैं 7 बजे, अर इब है नी लागी हूँ मैं दाल चावल बनाण नै। तो पहले तो मैं दाल छौंक दूंगी और साथ में फिर पाणी रख दूंगी गैस पे, इस पे अड़ै, तो गर्म पाणी हो जाएगा चावलां खातर। तो चावल बना लूंगी, दाल चावल बना के ना रेडी कर ले। कई दिन हो गए बच्चे कह रहे हैं दाल चावल बना ले, दाल चावल बना ले, तो आज तो मखा भाई थारे खातर दाल चावल बनाऊंगी। तो बर्तन धरे हैं दोपहर के और मन्नै मांजे कोनी आज, थोड़ा काम करने चली गई थी लाले। 5 बजे पीसण गई थी, 6:30 बजे तक पीस के ले आई हूँ। दोपहर नै गर्मी बहुत ज़्यादा हो जे है, तो मशीन है नी गर्म हो जे है वा, जो मोटर हो है चाकी की। तो भैया एक बाल्टी ले आई थी पीस के नै, और यो काढ़ के गई थी, थोड़ा बच रहा था यो, तो यो ले आई हूँ पीस के नै। थोड़ा थोड़ा ही लिया करूँ पीस के नै, क्योंकि मोटर गर्म हो जाए, गर्मी का मौसम है नी जहाँ तक। तो चलो दाल छोंक लेती हूँ बेबे और चावल बना लेती हूँ। दाल चावल बन के रेडी हो गए भाई। और आज तो जमा नू मस्त चावल बने हैं। कौन से चावल हैं? बासमती ल्या रहा के, एकदम जमा नू खिलमा खिलमा है। मस्त चावल बन रहे हैं, दाल है, चावल है। तो ऐसे होती है भाई हरियाणवी गांव की खान पान की देसी लाइफस्टाइल। तो भाई दाल चावल खा के ना आराम मस्त कर रहे हैं जमा। और इब या रात की क्लिप है ज्यूकर 8:30 बज रही थी, तो ये दोनों भाई है नी इस कूलर खातर इतना झगड़ा करे हैं। नू कहेगा तू पानी घाल, वो नू कहेगा तू पानी घाल। तो मतलब दोनों जने लाग के ना इसमें पानी घालेंगे। एक जना नाली पकड़ेगा, एक जना इसने, फिर मतलब दोनों का मतलब यो ही है कि दोनों जने लाग के ना इसने और फिर पानी घालेंगे। तो गर्मी के कारण भाई कूलर में पानी घाल के न और जब सोवे आराम ते ये, तो इब यो छोरा नाली लगान लाग रहा है समरसीबल में, और ऊपरा ने खड़्या खड़्या उसने कह रहा कि नाली पकड़ ले, सीधा कूलर कर ले, नू कर ले, यो कर ले। तो दोनों आगी जमा नू सही खींचा तानी हो जाए इस टाइम पे। तो सुबह सुबह का मौसम है और इब नी तीनों माँ बेटा ऊपर आ रहे हैं भाई, नीचे तो उठ के आ गए थे। चा ले रही हूँ मैं और प्रिंस लाग रहा भाई नहाने धोने की तैयारी करना, तो वो चा नहीं पिया करता, तो मन्ने एक घूंट चा की घाल ली है और मोहित ना भी एक दो घूंट चाय की पी ली है। तो भाई म्हारा तो सुबेरे का डेली रूटीन का तो यो ही काम है। तो प्रिंस तो उठदा ए, अब मले घूम लेगा, गर्म पानी पी लेगा, ब्रश कर लेगा और फिर करके नहा धो के ना अपने खेत में जाओगा। जो थान हो है इस टाइम पे जेठ के महीने में, तो थान नुहा के आओगा, फिर आओगा घरां, फिर पानी लेके जाओगा, फिर दादा खेड़ा नुहा के आओगा, फिर जाओगा अड़े मंदिर में, भोले बाबा का मंदिर में। तो यो काम करके आया करे। और यो जो सुबेरे सुबेरे का सुकून हो है नी, जो ठंडी ठंडी हवाएं हो हैं और बाहर बैठे हैं तो इतनी ठंडी मौसम, ठंडा है, ठंडी हवा तो लागे तो है ही। नीचे चाहे कूलर चले जाओ, चाहे एसी चले जाओ, जो नीचे है नी ठंडक, वा मतलब ऊपर ठंडक है नी, वा नीचे नी, जो नीचे आली वा ऊपर नी। तो यो ठंडे ठंडे मौसम में बैठन का मन करे है, तो बैठा भी नी जांदा है, काम का टाइम भी हो रहा है। और बे मैं इब लागी थी जुकर चटनी वगैरह का काम करने, जुकर इनकी रोटी भी तो तैयार करनी है, जुकर टिफिन में पैक करना है, तो चटनी बनाऊंगी। तो कूट तो मैं गई कुंडी सोटे में भी लेऊँ, फिर मन्ने नी इस भगोना में यो कर लिया, कुंडी सोटा तो फिर धोना भी पड़ा रही, 10-15 मिनट तो उसमें भी लाग गए। तो कई दिन हो गए उसने कुंडी सोटे ने यूज करे। तो बे इसमें भगोने में घाल के न यो है नी, जुकर यो हाथ में ले रही हूँ, यो है भाई वो अदरक कुट्या करे है नी, सिलबट्टा बोल दिया करे म्हारे कन तो। और बेबे ईब तो है नी जुकर लगभग मेरा काम है नी वो निमटे गया है, मतलब छोटा मोटा काम सा रह रहा था। एक तो यो बर्तन रह रहे हैं मांजने और पोचा वगैरह का काम रह रहा था। तो बे यो जो गांव की सुबह है नी, तो इसमें सुकून भी है, मतलब सुबेरे सुबेरे जो शुद्ध हवा वो है, शुद्ध, मतलब सुबेरे ऊपर का जुकर ऊपर छत पे है नी, तो काम सुबेरे सुबेरे तो जमा नू ठंडे ठंडे मौसम में बढ़िया काम बन जे है। और 10 बजे के बाद तो नी इतनी ज़्यादा धूप आ जा है तो, और आज तो नी हवा भी नी चल रही थी, मतलब सुबेरे जो 5 ते 7 बजे तक की हवा हो नी, वा तो लागे ठंडी, उसके बाद है नी फिर गर्म हवा चलदे है। तो फिर नू है, जितना भी जल्दी है नी हो सके नी वो काम निमट जे बढ़िया रहे। तो मैं सुबेरे 5 बजे उठ के न 8, 8:30 बजे तक का काम सारा इब फिलहाल मैं निमटाण लागी हूँ, क्योंकि महा गर्मी हो जाए हर ऊपर फिर धूप ज़्यादा आ जे है छत पे, तो काम ज़्यादा बना नी गा, फिर फटाफट काम करके निमटाए दियूँ हूँ सारा का सारा। तो वे काम तो निमट गया है, झाड़ू पोछा डंग बड़ंग सारा कर दिया है। और इब नी पड़े हैं सारे कपड़े मैले, ये आड़े रखे हुए थे, तो इन सारा ना ठा ठा के न नीचे ले जाने पड़ेंगे। बेबे जगह जगह गेर दे। ये देखो, किते जराब अर किते जूते, सारे इकट्ठे कर लिए हैं। नीचे लेके जाऊंगी सारे के सारे ने। कोई किते पड़या था, कोई किते पड़या, आधे कहीं पड़े। तो नीचे का रह रहा था जुकर आधी झाड़ू काढ़ राखी है, पोचा रह रहा था, ऊपर आला सारा निमटा आई थी मैं। अर आड़ै धर दूँ मशीन पर, धोऊंगी जब आड़े की आड़े कट्ठे तार के धो दूंगी। और इब नीचे आके ना ये जुकर कंबल, मतलब खेस सही है जो, मतलब कूलर चाले नी जब खेस ओढ़ के सोवा है, वो तो गर्मी लाग गई ना, और वो खेस ओढ़ ओढ़ के सोवा है फिर। तो भाई ये भी बटले करने पड़े हैं। तो सुबेरे सुबेरे का काम हो नी, जो ये कामां में सारा दिन निकल जा नुए, 10-11 बज जा है, तो ऊपर आला निमटा के आई नी मैं इतने, फिर मखा नीचे का भी करना पड़ेगा जो कुछ है इब। तो ये देखो झांकी है नी जो कमरे की खिड़की है, तो ये रात ने खोल के गेर दे हैं। और दिन में है नी सारा दिन साधन चाले है गाल के ऊपर वा झांकियां, तो रेत धूल माटी से नी जो भीतर बड़ जे। तो भाई बैर अड़ रहा था, एक झांकी वा रह रही थी, मतलब खुली रह गई थी। फिर मैंने पर्दा अड़ा दिया, मखा रेता तो ना आया होगा उरा ने बेड तेंगा। तो वे झाड़ू काढ़ दी थी, काढ़ के झाड़ू और इब लगाऊंगी पोचा। और अभी नी सारे काम निमटा दिए, झाड़ू पोचा, मतलब जितना सारा काम है वो सारा निमटा दिया है। तो इब बारी आगी है मेरे नहाने की, तो इब मैं ऊपर जाऊंगी, जाके नहा के ना फिर वापस नीचे आऊंगी। तो भाई आज का ब्लॉग कैसा लगा है, और लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ना सब्सक्राइब जरूर कर लियो हो सके तो भाई। तो फिर मिलते हैं एक और नए ब्लॉग के साथ, तब तक के लिए बाय, खुश रहे, मस्त रहे।